गोड़ लागत नहीं रहुआ सबके बहुत बहुत स्वागत बा रहुआ सबके आपन भोजपुरी चैनल अंजोरिया में। गर्मी के मौसम आ गइल बाटे, अब हमनी के बहुत ही ठंडा ठंडा कुछ ना कुछ तो खाए के आदमी के मन करबे करेला। तो एबरा रहुआ सबसे शेयर करे वाला बानी ऐसन रेसिपी जौन कि हमनी के घर में हमेशा ही बनेला, हर साल बनेला। तो एकरा खातिर देखी एक बिस्कुट के पैकेट लेके एकरा के हमनी के पाउडर बना लेवे के बाटे। चॉकलेट बिस्कुट है, कौनो रहुआ सब ले सकता नहीं, जहाँ हम हाइड एंड सीक ले ले बनी। तो एकरा के पाउडर बना लिए, या पाउडर बना के ना रहुआ सब डब्बा में रख सकता नहीं, जा जब भी जरूरत पड़े एकरा के यूज़ कइल जा सकताटे। रेसिपी निमन लागी तो एक वीडियो के लाइक कर देव जा, आ चैनल के सब्सक्राइब कर लेव जा। चली तो हमनी के ले दिहल जाऊ 250 ml क्रीम। आई अमूल वाला जो फ्रेश क्रीम आवेला तवन हटे, रुआ सबके पास दूध वाला होखे तो वो ले सकता नहीं जा। एकरा के हमनी के नु एक ही डायरेक्शन में, माने एक ही तरीका से एक ही दिशा में घुमावे के बाटे। आ एकरा के हमनी के अच्छा से घुमावे के बाद जौना से कि ना थोड़ा एकरा में हवा भर जाए, तो ई चम्मच के सहायता से चाहे जौन बाटे विस्क एकरा सहायता से कर सकता नहीं जा। आ एकरा में डाले के बाद कंडेंस मिल्क जौन ई मिठाई मिक्स आवेला नु बनावे वाला ऊ है, तो वो हम ले ले बनी 200 ml। तो 200 ml में माने काफ़ी मीठा हो जाला। ई अगर कम मीठा खात हो खब जा तो थोड़ा कम ही डालब जा। एकरा के अच्छा से मिलावला के बाद एकरा में डाल दिए थोड़ा सा किशमिश, बहुते बढ़िया लगी एकरा से। एकरा में जौने रोआ सबके फ्रूट डाले के होखी तौन रोआ सब डाल सकता नहीं जा, बस तनी एकरा में खट्टा फ्रूट नहीं खे डाले के। तो यही से कुल बने सेब हो गई, अंगूर हो गई, केला हो गई, अनार हो गई, ये सब चीज़ एकरा संगे ज़्यादा बढ़िया से जाला। तो एकरा के फ्रिज में धो दिया थोड़ी देर खातिर ठंडा होके खातिर। एगो ग्लास लेके हमने के जौन बिस्कुट के जौन पाउडर बनौले रहनी है जा, तो उन्हें के ओकरा में अरेंज कर लिए। आ ओकरा ऊपर से ही डाल दिए फ्रूट क्रीम। आ ओकरा बाद एकरा थोड़ा सा एकरा डालला के बाद एक और लेयर हमने के बिस्कुट के डाल दिया। तो एकरा से ना ये बड़ा ही बढ़िया देखे में भी लागी और खाए में भी काफ़ी अच्छा लगेला। एकरा के ठंडा ठंडा एकरा के माने देव जनों के होके तो बहुत ही बढ़िया लागी, लोगन के बहुत पसंद आई। तो एक बार ये रेसिपी जरूर ट्राई करब जा, बहुत जल्दी बन जाला, बहुत टेस्टी बनेला। केहू अगर मेहमान आई कि ना तो रोज सबसे एक खाली तो जरूर पूछी कि कैसे बनल बाटे। तो एक खाली जरूर ट्राई करब जा, हमरा के बताइब जा कि रोज सबके फ्रूट क्रीम कैसन बनल हटे।